की नवरात्र में पूजा पाठ कइल जाई सैया नवरात्र में। सैया नवरात्र में शेरा वाली माई आई है अब की नवरात्र में पूजा पाठ कइल जाई सैया नवरात्र में। मैहर घुमाई दाए सैया विंध्याचल घुमाई दाए सैया सैया। मैहर घुमाई दाए सैया विंध्याचल घुमाई दाए सैया कि हमके विंध्याचल दर्शन कराई